काहे तू डेरा तारू? चलो हम तारे से बियाह काहे खातिर कइनी है? डेराए खातिर? ए जो डेराए वाला बात तो नहीं है और मेहरानू हमरा के का जन निकाल दी घर से तो फिर रहुआ तू काहे टेंशन लेता रू? हम बानी नो, हम तहरा से कैसे प्यार कइले बनी, काहे बहुत मने ज्यादा प्यार तहरा से कइले बनी। तू नहीं खुजा नत कि कतना हम तहरा से प्यार कइले बनी। रहुआ कहत रही ना कि तारा खातिर हम अलग एगो बंगला ले ले, हम घर बनवा देम जमीन लेके। चलो ले ले, सब कुछ ले ले, बहुत कुछ बा हमारा जान जा, गाड़ी घोड़ा जगह जमीन, कोनो चीज के कमी नहीं है। तो हम समझ नु ले घरे उ का करी। ए जी बड़ी खुश नसीब बानी हम कि रहुआ नहीं हम पति जन के मिलल। हमू बड़ी खुद नसीब बानी कि तारा दिन हमारा मेहरारू मिल गइल। घर वाली मेहरारू तो हमार बानर हिय। देखिए कैसे कैसे बोली। तू चलो ना पहले, लेकिन हम समझ ले मोए ई एगो जान जा। और बाबूजी परिवार सब कोई मान जाई ना? बाबूजी मान जाइए, हम बाबूजी के मना ले। चली रउआ जब हमरा साथ बन त हमरा काची चीज के डर? कोनो चीज के डरे तारा डराए नहीं के, कोनो बात के तो न कियो डराए के नहीं के। डरा तारू? तू काहे डरा तारू? घर में कोनो बोली हसन? हम कमानी सब कुछ हम करेनी तो कैसे केहू बोली? तारे से तारे के बोले खातिर हम तारे से बियाह कइले बने। ई पहले बताओ हम तारे से कितना प्यार करेनी, तारा मालूम बनो? देखी दुनिया कुछ को हमहू तो अपन घर परिवार सब कुछ छोड़ छाड़ के रहुआ खातिर आ गइनी। बताई रहुआ से इतना प्यार करना ओ से का चला ना, कोनो चीज होई सब बढ़िया होई, खराब ना होई। तारे के हम दिल से अपना दिल में रखम। रहुआ तो ऐसे बात बतिया तनी कि जैसे कि चांद तोड़ा हमरा खातिर तोड़ के लका बतिया कलो कि का दो तुर के लिया देम रउगा। चांद तारा। अच्छा अभी हम जा तनी धनिया ले आवे खातिर। ऐसे मत कहिए, इतना कह देनी हमरा खातिर क्या। अच्छा चलो अब घर आ गेल हमनी के, ठीक बा चलल जाओ। उ तो हम कहीं कि रहुआ हमरा के पैदल को भी चलाओ तनी रहुआ जानो तनी हमनी के रहे वाली सब। अब ना मंगैनिया घरे गाड़ी कृष्णा से फोन कर लेती तो गाड़ी लेके आ गई। दोस्त है हमार, लेकिन कहनी कि चलो पैदल चल जेबू का मने जान दीजी ए बहाने तनी। अबे वैसा दिक्कत है तो हम टांग लेम कन हैया तहरा के। मेहरारू हमारा दिक्कत बालाज बसारम बा, कुछ नहीं खे। चलो अब घरे आ गई नीचा, ठीक बा चलो जाओ घर। अरे बाबूजी बैठे बैठे गाँव के आदमी निकल लो, देखो ऐसे ही दुआर पे हमारा भीड़ लागत रहेला, बाबूजी के सामने बैठत रहे। हां घू टांग लो, देहात नु ह शहर ना नु ह। ठीक बा ना। हां ठीक बाड़ू, अब तहरा में काटे जोग बा, सवाले नहीं खे। चलो चलो जाओ घरे बाबू। अरे हो के अरे चलो चलो जाओ बाबूजी, हमें हई देखो ये हमर घर अरे होई बाबूजी गोर लगता नहीं बाबू। ना लेना हाल ए बाबू कह बाबूजी। गवना गाड़ी से ले पहले से उधर का बाबू दहाज लेनी है, उड़े वाला दहाज ले। एले पहले से एले प्लेन ना कहला, एरोप्लेन कहला। हां वो हम का कहि बाबू अब तो चौकट दुआरी पकड़ खत्म बनू का करबो। अब दुआरिया छोड़ो, हमार होई के बाबू हमार होई के है बाबू हमार मेहरारू हई मेहरारू हई। अरे 10 बरिस से जा के दे है कटल से तो का करी तो 10 बरिस से जा के मधु के खोजा में झुलाई ना लावे। हां आए हां जा तू एकदम नाच देश विदेश घूम के हमारा मन में दिल में बस गइल बियाह क लेनी। ए बटैया अरे बारे अब तहर पतोहिया ना सुनी ना सुनबू भाई नया पतोहिया गइल, नया पतोही के सेवा कर बाबूजी। अच्छा डाला सुखल धमई में पानी हमरा आ खबर ना देई बनावत जाई ओकर। जा खबर दो। ए बटैया अरे केला बड़ा होई देखू रे का हो गल बाबूजी? अरे होई देखू रे होई दे का रो गई? अरे आवा ना रे होई देखो रोबो ना कमल लगे हाथ क के रखनी का भइल? होई देखो है बाबू जी के तमाशा है हाय उ लोग को डाल से बड़े है ले के है हां गुडी काजी 400 अरे बाप रे बाप। हां खूब खा रहा ऐसा ना जाना। अरे बाप रे बाप ई का पहले बनी जी? शेरवानी हो दुल्हा वाला। हाय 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 दोबारा फिर से बियाह करम का? बियाह क के गौरी मेहरारू लिया देनी। तू इतना पहले हमरा के प्यार देले रहतू तो हम दोसर बियाह कइले रहती। 10 बरिस बियाह कइला हो गई, आज तक लेगो ना बच्चा दिहलू हमरा के। बताबो जी हमरा से दे भाई जे तो मनास कर दे ना। अब करो तो देवत बाड़ो दोनों जनी ऑफिस से रहो। कैसे काम कइनी बता दे का काम में कइले रह रो के
बहुत कमी कइले बारू 10 बरी हमनी के बियाह कइला हो गई आज तक ले ना एगो बाल बच्चा भइल ना कुछ भइल बताओ नहीं हमरा को चल जाई है अच्छा हम कौन गलत काम कर देले बानी तू बतारू अरे तारा का भाई खर गइल बाड़ो आजा बढ़िया भाई हाय उड़ा कुआ ने हाय से नहीं गल है हमार माँ सुनो हेने बतिया ओकरा के छोड़े हेने पहले बतियाबो एगो बात ये देखो कहीं रवर एकदम सासा एकदम कसम से पाई के रवर झूठ बोला अरे ना सच बोलते हैं तार क्रिया खा के कहती कि बियाह कइले बानी का बुझाई एगो बात बताबो सुनो रोला धोला सब होई जी कौन गांव में मुंह दिखावे लग रहा गनी अरे सुन एगो बात पहले नाक देखे के मुंह कर गाल देखे के पड़े हेने ताक एगो बात सुनो पहले ए कॉलेज में कौन गलती कर देले बानी राजा दशरथ जी 3 गो बियाह कइले रहन हम तो 2 गो कइले बानी अभी ई कौन हम गलती कर देले बानी बताओ अरे बाबा हमरा के बताई दी ना कि हमारे मैसर का कमी बगैर वैसन गलत कदम उठाए पर मजबूर हो गनी देखो हम कौन के रास्ता फिर वैसे कर रही चाची कौन दिक्कत है कि हम के वो अनाथ आश्रम से को बच्चा ले लेती जा वो करे के पोस पाल के बड़ा करते जा अरे तो कौन हम गलती कइले बानी बताओ तू आई दिया बच्चा उचा दी ही दोनों जनी मिलजुल के आराम से रहल का दिक्कत बता रहा लोग के वो चीज से घबराए के नहीं के रोध में ठीक बा का चुप हो जा खा रहे दोनों जनी मिलजुल के रही हलो आ चलो चलो छोड़ो अबे लोग हमारा दिमाग खराब होता अरे का भइला चलो घरे चलो कि छोड़ो है लोग की बात छोड़ो चलो हम चलो जाए घरे ले चलावे जा अरे ओकरा का घर में बंद ढुकानी है ओकरा का घर में बंद ढुकानी है अरे नहीं हमर छोटा है कोई तो कोई शादी को के लिए बने ओकरा का घर में बंद बोला तड़ी छिपावत अच्छा जा जो तोरो बाल बच्चा ना होत रह बागल तो ओकरा देही से बाल बच्चा देखी जा अपन घर जाके द्वार झांकी जा दूसरे घर द्वार मत झांकी जा कि के का करत हवे ठीक बा जाए तो तोर सहार तबे ना कइले बड़न जाए दो चुप रह अपन इज्जत अपने घर कनिया घेर के पाना पर पटर मन चलाओ ठीक बा लागत है कि सत्ती सब बिक्री बाड़ी हम जानते नहीं कि तू का हाड़ू तासे कोने नु के मत चलो चलो घर जा जा रो तोन जोन करे के बाद जोन करो लो अपन घर जोन पहले में ठीक कइले जा जा देखो ओकरा का घर में से निकाल ए बाबूजी अब हमने के का इज्जत रह गइलू तो हंस के चल गइली सर इज्जत खखरी पूरा गांव मोहल्ला हमरा ऊपर हंसी कि हम अपने मर्द पर कितना गुमान करत रही कि हमर मर्द पलट के केहू पे ना बिकेला लेकिन आज साक्षात भी शादी करके आ गइल का घर में सब इज्जत खखरी कर देलो सिले बैठ कौन गले मुंह दिखाई बाजी का करू चलो चलो ओकरा के देखो चलो हे भगवान का जमाना आ गई आज छोटा हमारे